तुसें सारें जै मसीह दी। अज्ज अ'ऊं थुआढ़े बिच रूत दी क्हानी लेइयै आया और बाइबल बिच न्यायियों दी कताब कशा बाद बिच रूत दी क्हानी ऐ, कताब ऐ, उसी अस पढ़ी सकने आं। और सारें कशा पैह्लें अस पढ़गे रूत दी कताब, ओह्दा 1 अध्याय, ओह्दा 1 कशा लेइयै 16 वचन तकर। इत्थें अस दिक्खने आं कि जिनें दिनें बिच जज लोक राज करदे हे, जज्जां दा कम्म होंदा हा, उ'नें दिनें बिच नुआमी नांऽ दी इक जनानी ते ओह्दा घरै आह्ला एलीमेलेक, ओह् अपना देश छुड़ियै दूए देश बिच चली गे ते उस देश बिच बड़ा काल पेदा हा ते उ'नेंगी खाने आस्तै कुछ बी नेईं हा। ते अपने देश गी छुड़ियै ओह् दूए देश बिच चली गे। ओह्, नुहाड़ा घरै आह्ला, नुआमी जनानी, नुहाड़ा घरै आह्ला, नुहाड़े द'ऊं पुत्तर, ओह् सारे दूए देश बिच चली गे। ओह्दा हा बाद बिच अस दिक्खने आं कि उस जनानी दा, नुआमी जेह्ड़ी जनानी ही, नुहाड़ा घरै आह्ला जेह्ड़ा, ते ओह् मरी गेआ। ओह्दा हा बाद बिच उस जनानियै केह् कीता, अपने द'ऊं जागत हे, उं'दा ब्याह् कराई ओड़ेआ। उस्सै देश दी जनानियां हियां, ओह् ब्याहियै आंदियां, जेह्ड़ियां मूर्ति पूजा करदियां हियां, और उस जाति गी आखदे मोआबी जाति। ते परमेश्वर दे लोक निं हे, बक्खरे लोक हे, मूर्ति पूजा करने आह्ले लोक हे, लेकिन उसने अपने पुत्तरा दा ब्याह् उस मूर्ति पूजा जनानी कन्नै अपने दौनीं पुत्तरा दा कराई ओड़ेआ। ओह्दा हा बाद बिच अस दिक्खने आं कि नुहाड़े, उस जनानी दे, नुआमी जनानी दे दमैं पुत्तर बी मरी जंदे। ते फ्ही ओह्दा हा बाद बिच अस दिक्खने आं कि जनानी आखदी अपनी नूंहें गी, "दिक्खो, मेरे पुत्तर ते मरी दे न, ते तुस जाओ, जवान ओ, ब्याह्-श्याह् करो, अपनी जिंदगी जियो, मेरे कन्नै केह् रेही केह् लैना तुसें, अ'ऊं ते बुड्ढी होई दी ऐ, ते जाओ तुस।" फ्ही ओह्दा हा बाद बिच ओह् जेह्ड़ी बड्डी नूंह् होंदी नुहाड़ी, ओह् आखदी, "ठीक ऐ, अ'ऊं चली, पैर बंदी जंदी उठी।" ओह्दा हा बाद बिच अस दिक्खने आं कि ओह् जेह्ड़ी निक्की नूंह् ही रूत, ते उसने आखेआ कि, "दिक्ख सस्स, में तुगी छुड़ियै नेईं जाई सकदी ऐ, ते में तेरे कन्नै बहुत ज़्यादा प्यार करनी ऐ, में तेरी इज्जत करनी ऐ, में तेरे परमेश्वर दी इज्जत करनी ऐ, जेह्दी तूं भक्ति करनी ऐ। मिगी ऐसियां गल्लां निं तूं आख, जित्थै तूं मरगी में बी उत्थै मरना, लेकिन में तुगी निं छुड़ी सकदी ऐ।" इत्थें अस दिक्खने आं भक्तो कि रूत इक मुआबन कौम दी जनानी ही, लेकिन उ'न्नै अपनी सस्स नुआमी दी मदद कन्नै सच्चे परमेश्वर गी पन्छानेआ। इस करियै रूत ने आखेआ कि तेरा परमेश्वर मेरा परमेश्वर होग। भक्तो, असें बी अपने जीवन दे द्वारा अपने म्हल्लेदार, अपने रिश्तेदारें गी प्रभु दे बारे बिच सनाना चाहिदा, तां ऐ ओह् बी प्रभु होरें गी पन्छानन ते मुक्ति पाई लैन। ओह्दे कशा बाद अस दिक्खने आं कि रूत ते ओह्दी सस्स अपने ग्रां बैतलहम बापस आई गे, लेकिन रूत दी सस्स कश घर दा खर्च चलाने आस्तै कोई बी पैसा धेला नेईं हा। अग्गें अस एह्दे बिच्चा 2 अध्याय, ओह्दे कशा लेइयै 2 आयत कशा लेइयै 12 आयत तकर पढ़गे। इत्थै लिखे दा ऐ कि नुआमी जेह्ड़ी जनानी ही, नुहाड़ा घरै आह्ला नांऽ एलीमेलेक हा, ते उं'दे घर परिवार बिच्चा इक बंदा हा, उं'दा गुआंढी, जेह्ड़ा बड़ा पैसे आह्ला हा, धनवान बंदा हा। ते अग्गें अस दिक्खने आं कि मुआबन रूत ही जेह्ड़ी अपने देश बिच्चा आई दी, उसने अपने सस्सू गी आखेआ, "दिक्ख सस्स, साढ़े कश खाने आस्तै किश बी निं ऐ, ते अ'ऊं जन्नी आं कुतै मजदूरी करने, कुसै खुंबै जाइयै बाड्ढी करनी जां जो बी कम्म होग करगी, ते किश कम से कम खाने गी ते आई जाग।" ओह्दे शा बाद बिच ओह् मुआबिन जनानी, केह्ड़ी? रूत, गेई अपने गुआंढी दे खेत बिच कम्म करने आस्तै, और ओह् बड़ा पैसे आह्ला हा, उन्नै बड़े सारे नौकर रक्खे दे हे, खेतें च कम्म करा दे हे। ओह् बी गेई कम्म करने आस्तै और अपने आस्तै नाज किट्ठा करन लगी। ते ओह् जेह्ड़ा बोआज हा, उस खुंबे दा मालक हा जेह्ड़ा, उं'दा गुआंढी बी ऐ हा, उं'दे नुआमी जेह्ड़ी जनानी, नुहाड़ा घरै आह्ला गुआंढी बी ऐ हा, मतलब उं'दे घराने दे बिच्चा हा, लेकिन ऐ हा बड़ा पैसे आह्ला। ओह् शैह्र गेदा हा। शैह्र च जेल्लै बापस आया, उ'न्नै दिक्खेआ खेतरै बिच कि बड़े सारे मजदूर कम्म करा दे। ते जेह्ड़ा बड्डा मजदूर हा, ओह्दा नौकर, उ'न्नै उसी आखेआ, "इद्धर आ भाई, एह् जनानी कु'न ऐ नमीं साढ़े खुंबै कम्म करा दी?" ते उसने आखेआ कि "एह् भाई, एह् रूत ऐ, जेह्ड़ी मोआब देश बिच्चा आई दी अपनी सस्सू कन्नै, ते इत्थै साढ़े खुंबै बिच कम्म करा दी ऐ।" ओह्दे शा बाद बिच अस दिक्खने आं कि ओह् बोआज हा, उसने उसी दिक्खेआ और आखेआ कि "रूत, तू साढ़े खुंबै कम्म कर, ते तुगी जे किश चाहिदा ऐ, तुगी इत्थुआं थ्होई जाग। साढ़े कश पानी पीने आस्तै, तू दूई जाति दी ऐं, असें तेरे कन्नै कोई परहेज निं ऐ, तू पानी पी, नौकरें कन्नै रोज साढ़ी जनानियें कन्नै कम्म कर, इं'दे पिच्छे पिच्छे चलदी रौह्, तुगी कुतै भटकने दी जरूरत नेईं ऐ।" एह् सब इत्थै अस दिक्खने आं। इत्थै अस दिक्खने आं कि रूत अपने मन बिच सोचदी कि एह् बंदा मेरे उप्पर बड़ा, बोआज नांऽ दा बंदा बड़ा रैह्म करा दा, आखा दा इत्थें पानी पियां ते इत्थें साढ़े खुंबै कम्म करें, केह् कारण ऐ? उसने बोआज गी पुच्छेआ और धन्नवाद कीता कि तूं मेरे उप्पर इन्ना रैह्म कीता, तेरा शुक्रिया, लेकिन तूं एह् सब की करा ना ऐ ऐसा? ते फ्ही ओह्दे शा बाद च बोआज ने ओह् रूत गी जवाब दित्ता कि दिक्ख कुड़िये, मिगी तेरे बारै सारा किश पता लग्गी गेआ कि कि'यां तेरा घरै आह्ला मरेआ, ते फ्ही बी तूं अपनी सस्सू गी निं छुड़ेआ, ओह्दे कन्नै प्यार कीता, नुहाड़ी इज्जत कीती, अपना देश छुड़ियै तूं इस देश बिच आई, साढ़े लोकें दे बिच, इस करियै मिगी तेरे बारै बिच सारा किश पता लग्गी गेआ। इत्थें इक गल्ल उप्पर भक्तो अस ध्यान देचै कि प्रभु उ'नें लोकें उप्पर अपना रैह्म ते करुणा बनाई रखदे न जेह्ड़े परमेश्वर होरें आस्तै सच्चे भक्त बने दे न, और कन्नै जेह्ड़े ओह्दे कन्नै वफादारी कन्नै परमेश्वर दे दस्से रस्ते उप्पर चलदे न, परमेश्वर उं'दे हर दुख सुख च उं'दे कन्नै रौंह्दे न। अग्गें अस दिक्खने आं 2 अध्याय 15वां वचन पढ़गे। अस इत्थें पढ़गे तां इत्थें लिखे दा ऐ, तैलूं बोआज ने अपने नौकरें गी आखेआ, इसी रूत गी कनकै दे पुले चा खिलरे दे दाने बी चुक्कन देओ और उसी परेशान नेईं करो। और रूत नाज दे दाने अपने सस्स कश लेई आई। 2 अध्याय ओह्दा 19 कशा लेइयै 21 तकर, वचन तकर अस पढ़गे। इत्थै अस दिक्खने आं कि जेह्ड़ी रूत ही, किश अनाज दे दाने अपनी सस्सू कश लेइयै आई। नुहाड़ी सस्स बड़ी खुश होई कि मेरी नूंह् अज्ज किश लेइयै आई। ते उ'नें रुट्टी शुट्टी बनाई होनी, खाद्धी होनी। ते फ्ही नुहाड़ी सस्स आखन लगी, दिक्ख मेरी नूंह्, अ'ऊं चाह्न्नी आं कि तेरा ब्याह् बी होई जा ते तूं अपना घर बार बसां। ते मिगी इक बड़ा शैल बंदा लगदा ऐ बोआज, ते ओह् भला मानस आदमी ऐ, परमेश्वर दा भक्त बंदा ऐ। ते तूं केह् कर, नुहाड़े शामी लै टैम खुंबै जायां, त्यार श्यार होइयै जायां ते नुहाड़े कश, नुहाड़े पैरें बिच बेही जायां। ते उ'न्नै समझी जाना कि एह् केह् गल्ल ऐ। ते ऐसा उसी करने आस्तै नुहाड़ी सस्सू ने आखेआ। अस पढ़गे 3 अध्याय 1 कशा लेइयै 9 वचन तकर। इत्थै अस दिक्खने आं कि नोआमी ने अपनी सस्स रूत गी स्हेई रस्ता दस्सेआ और नुहाड़ी मदद बी कीती। उ'आं गै परमेश्वर बी साढ़े उप्पर रैह्म ते क्यास करदे न। जिसलै अस परमेश्वर दे स्हेई रस्ते उप्पर चलने आं, परमेश्वर दे वचन दे मताबक चलने आं। और अग्गें अस पढ़गे थोह्ड़ा जेहा 4 अध्याय ओह्दा 1 कशा लेइयै 10 वचन तकर। इत्थै अस दिक्खने आं कि बोआज बड़े सारे लोकें, स्याने स्याने लोकें, अपने ग्रां दे बड्डे बड्डे नौकरियां करने आह्ले लोकें गी सददा और आखदा कि दिक्खो, साढ़े बिच रूत ऐ और जेह्ड़ा अपना देश छुड़ियै मोआब इत्थै आई दी ऐ, ते एह् अपनी जमीन दा किश हिस्सा, मतलब, न्हाड़ी सस्स बेचना चांह्दी ऐ, ते इस करियै जेह्ड़ा कोई थुआढ़े बिच्चा, साढ़े बिच्चा खरीदना चांह्दा ऐ, ते कोई बी उस दी जमीन गी खरीदी लैओ, तां नुहाड़ा नांऽ, उं'दा घरै आह्ला नांऽ चलदा र'वै। ते जेह्ड़े उत्थै बैठे दे लोक हे, दो बंदे कश अख्तियार हा कि ओह् नुहाड़ी जमीन खरीदी सकदे हे, क्योंकि उं'दे घराने दे बिच्चा हा। ते बोआज ने आखेआ कि जेह्ड़ा कोई रूत दी जमीन ऐ जां रूत दी सस्सू दी जमीन ऐ जां नुहाड़े पुत्तरें दी जमीन ऐ, ओह् अपने द'ऊं खुंबे बेचना चांह्दी ऐ, ते जेह्ड़ा कोई खरीदना चांह्दा ऐ ते खरीदी लै। ते लेकिन शर्त एह् ऐ कि नुहाड़े कन्नै ब्याह् बी करना पौना, क्योंकि नुहाड़ा घरै आह्ला निं ऐ ते नुहाड़ा खानदान खत्म निं होई जा, उं'दा नांऽ निशान मिटी निं जा। ते जेह्ड़ा बंदा, पैह्ला बंदा कोल इख्तियार होंदा, ओह् आखदा कि दिक्खो भाई, जमीन ते अ'ऊं खरीदी लैंग, लेकिन में ब्याह् निं करी सकदा, ऐसा निं होऐ कि मेरा घर खराब होई जा। ते शायद ओह् मन बिच सोचदा होऐ कि भाई, मुआबन स्त्री ऐ, दूई जाति दी जनानी ऐ, शायद इस करियै बी। लेकिन कुछ बी हो, लेकिन जेह्ड़ा बोआज हा, उसने आखेआ कि ठीक ऐ, में केह् करोंग, इस रूत कन्नै ब्याह् करोंग, इं'दे खुंबे बी लेई लैंग, तां इं'दा नांऽ ऐ जेह्ड़ा, इं'दे पुत्तर न, उं'दा नांऽ खत्म निं होई जा। ते एह् अस इस क्हानी बिच दिक्खने आं। ते फ्ही अग्गें अस एह् दिक्खने आं कि जेह्ड़े स्याने लोक बोआज ने सद्दे दे हे, उ'नें सारें बोआज ते रूत गी आशीर्वाद दित्ता। ओह्दे कशा अग्गें अस दिक्खने आं कि बोआज ने रूत कन्नै ब्याह् कीता ते ओह्दे घर इक जागत जम्मेआ। ओह्दा नांऽ नुआमी ने ओबेद रक्खेआ, जेह्ड़ा यिशै दा प्यो ते दाऊद राजा दा दादा बनेआ। इ'यां प्रभु दे भक्तो, परमेश्वर होरें दुनिया च प्रभु यीशु दे आने दा रस्ता त्यार कीता, क्योंकि अस जानने आं कि प्रभु यीशु दाऊद राजा दे खानदान दे बिच जम्मे हे। रूत दी क्हानी बिच अस दिक्खने आं कि जिस बेल्लै अस मुसीबत दे बिच बी परमेश्वर कन्नै स्हेई तरीके कन्नै चलने आं, तैह्लू परमेश्वर साढ़े जीवन च साढ़े सोचने कशा ज्यादा कम्म करदे न। साढ़ा परमेश्वर दुख दे बदले केई गुणा ज्यादा सुख देने आह्ला परमेश्वर न। अस दिक्खने आं कि रूत ने अपनी सस्स गी नेईं छड्डेआ, बल्कि ओह्दे कन्नै सच्चाई ते वफादारी कन्नै चलदी रेही। उ'आं गै असें बी हर दुख सुख च परमेश्वर गी नेईं छड्डना चाहिदा। परमेश्वर दियां गल्लां मनदे रौह्चै। एह्दे कन्नै अ'ऊं तुसें इक गल्ल होर बी दस्सना चाह्न्नां ऐ कि हर इक सस्स ते नूंह् गी नोआमी ते रूत दे रिश्ते दी अकलमंदी कन्नै समझना चाहिदा। जि'यां नोआमी ते रूत दे बिच प्यार, हिरख हा, उ'आं गै अज्ज ते सस्स ते नूंह् दे बिच होग तां ओह्दे बिच कदें बी कोई झगड़ा जां लड़ाई नेईं होग। नोआमी ते रूत दा जीवन हर इक नूंह् ते सस्स आस्तै इक सिक्ख ऐ जां मसाल ऐ। उम्मीद करना कि इस क्हानी दे द्वारा तुसें आशीष पाई होगी। जय मसीह। अगर तुस साढ़े कन्नै गल्लबात करना चांह्दे परमेश्वर हुंदे दे बारे च, तां तुस असेंगी कमेंट बाक्स बिच भेजी सकदे। अगर तुस अपने आस्तै प्रार्थना कराना चांह्दे ओ, तां असेंगी कमेंट बाक्स बिच भेजी सकदे, ते परमेश्वर तुसेंगी मतियां सारियां बरकतां देन।